अथ स्वस्ति प्रार्थना मंत्राध्यायः। हरिः ओम्। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नरसारक्षो अरिष्टनेमिः, स्वस्ति नोर्बृहस्पतिर्दधातु। ॐ पयः पृथिव्यां पयः औषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तुर्मह्यम्। ॐ विष्णोरराटमसि विष्णोः, स्नप्त्रेस्थो विष्णोः, स्यूरसि विष्णोर्ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवेत्ता। ॐ अग्निदेवता, वातो देवता, सूर्यो देवता, चन्द्रमा देवता, वसवो देवता, रुद्रा देवता, आदित्या देवता, मरुतो देवता, विश्वे देवा देवता, बृहस्पतिर्देवता, इन्द्रो देवता, वरुणो देवता। सद्यो जातं प्रपद्यामि, सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे, भवस्मान् भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमः, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमः, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकरणाय नमः, बलविकरणाय नमः, बलाय नमः, बलप्रमथनाय नमः, सर्वभूतदमनाय नमः, मनोन्मनाय नमः। अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरोत्तरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। ॐ शिवो नामासि स्वदितिस्ते विता नमस्ते अस्तु मां हि गुंसि। निवर्तयां यानुखेनाद्याय प्रजननाय रायस्पोखाय सुप्रजास्त्वाय सुवीर्याय। ॐ विश्वानि देव सवितरदुरितानि परासुव यद्भद्रन्तन्न आसुव। ॐ द्योः शान्तिरन्तरिक्षगं शान्तिः, पृथिवी शान्तिरापः शान्ति, रोखदयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः, सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः, सा मा शान्तिरेधि। ॐ सर्वेषां वा एकवेदानागुं रसो यस्साम, सर्वेषाम् एवेनमेतद्वेदानागुं रसेनाभिषिञ्चति। इति स्वस्ति प्रार्थना मंत्राध्यायः। इति रुद्राष्टाध्यायी समाप्ता। आवाहनं न जानामि तवार्चनं, पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम।
तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात्। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर। यः पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर। यदक्षरं पदं भ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वक्षम्यतां देव प्रसीद परमेश्वरः। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वात् प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्दे श्रीमहादेव शम्भो। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्तिः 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 सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टशान्ति भवतु इति अमृताभिषेकोऽस्तु। श्रीसां सदाशिव महारुद्र प्रसन्नोऽस्तु। नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर।